महागणपते अरोहरा महामार्यम्बिका पीठनिलये जगदम्बिके गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः सर्वलोकानां विषजे भवरोजिने निलये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः सोमकलावतं सम्पाणिस्फुरत् पञ्चचरेक्षुचापा प्राणप्रियं नवमि पिनाकपाणेः कोणत्रयस्थं कुलदैवतं नः सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः प्रार्थना पुष्पाञ्जलिं समर्पयामि ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवम् इन्द्रैवेह ध्रुवस्तुष्टः अभितुष्टभृतन्यतः इन्द्रैव वृत्रः तिष्ठत् शुभमुहूर्तोऽस्तु ऋद्ध्यास्म हव्यैर्नमसोपसद्य शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो ममोपात्य समस्त दुरितक्षयद्वारा तदेव लग्नं सुदिनं तदेव बलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव तेरङ्घ्रियुगं स्मरामि अद्य करिष्यमानस्य कर्मणः आदौ विघ्नेश्वर पूजां करिष्ये महागणपति आराधनं करिष्ये अक्षतानुतरतो निरस्य अपौपस्पृश्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवतरः विश्वभे एषु दोयगं शिवाभिमर्शनः मुक्ते प्राप्य सतस्तेघां भजेद्वेषं शिवालयम् एवं विद्या शिवज्ञानबोधे शैवार्थनिर्णयं सामान्यार्घ्यं परिकल्प्य पात्रे गन्धपुष्पादिनालङ्कृत्य आत्मतत्त्वाय नमः अधिपतये ब्रह्मणे नमः विद्यादत्ताय नमः अधिपतये विष्णवे नमः नमः अधिपतये रुद्राय नमः प्रणवेन सप्तवारमभिमन्त्रया संरक्ष्य अवकुण्ठ्य तालत्रय धेनुमुद्रां दर्शयित्वा आत्मानं पूजोपकरणद्रव्याणि अस्त्रमन्त्रबिम्बं च अस्त्रमन्त्रेण सम्प्रोक्ष्य कवचेनावकुण्ठ्य बिन्दमूले ओंगामाधारशक्तये नमः ओंगाम् अनन्ताय नमः धर्माय ओंगाम् ज्ञानाय नमः ओंगाम् ऐश्वर्याय नमः पद्मस्योपरि ग्लौं गं गणपत्यासनाय ओं नमः ग्लां ग्लौं गं गणपतिमूर्तये नमः कुशापोपकुठारदल्कचत्करं चारुकलाङ्गुलीयकं पीतप्रभं कल्पतरोरधस्थं भजामि नृत्तोकपदं गणेशम् ग्लौं महागणपतये नमः विद्यादेहाय नमः नेत्रेभ्यो नमः गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान् शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् गणपतये नमः मूलेन आवाह्य आवाहनस्थापना दिग्बन्धनावकुण्ठना पाशाङ्कुश नमस्कारमुद्राः प्रदर्श्य स्नानाद्युपचारान् विधाय वस्त्रयज्ञोपवीताभरणार्थेमानि अक्षतानि समर्प्य उपचारान् समर्पयामि पुष्पमालिकां समर्पयामि पुष्पैः सम्पूजयामि नमो गणपतये नमः नमस्ते अस्तु लम्बोदराय नमः शूर्पकर्णाय नमः शिवसुताय नमः श्रीवरदमूर्तये नमो नमः प्रदायकाय महागणपतये नमः नानाविधपरिमल नामार्चनानि समर्पयामि धूपमाघ्रापयामि देवस्वर्गा भरितप्रभवे अश्विनो बाहुभ्यान् महागणपतये स्वाहा कवलीफलं वेदयामि आचमनीयं समर्पयामि नीराजनं दर्शयामि आचमनीयं
पञ्चम्यं समर्पयामि योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् वशमान् भवति बाबापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् वशमान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति महागणपतये नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि मूलमन्त्रं यथाशक्ति दत्त्वा गं गणपतये नमः वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा अविघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा कृतश्रेष्ठ विघ्नेश गणनायक कामवाश्च जगत्कर्म तत्कर्म सफलं कुरु गणाध्यक्ष सर्वविघ्न निवारक अस्मिन् कर्मणि सर्वस्मिन् निर्विघ्नं कुरु सिद्धये गणपतये नमः जपसङ्ख्यां प्रार्थना पुष्पाञ्जलिं समर्पयामि अक्षतान् गृहीत्वा मुष्टिमुद्रां प्रकल्प्य शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं वदनं ध्यायेते सर्वविघ्नोपशान्तये प्राणानायं सहस्राय नमः ममोपात्र समस्त दुर्दक्षयद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं शिवाभ्यां नमः शिव शिवः शिवशम्भो राज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे प्रथमे पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणे पार्श्वे दण्डकारण्यस्मिन् शताब्दे वर्तमाने व्यवहारिके प्रभवादि षष्ट्याः संवत्सराणां मध्ये इदानीं श्रीमते मङ्गलकर पराभवनाम संवत्सरे दक्षिणायने ग्रीष्मऋतौ कर्कटकमासे कृष्णपक्षयाद्यां पञ्चम्यां शुभतिथौ वासरः वासरस्तु मङ्गलकर सोमवासरसंयुक्तायाम् अस्याम् उत्तराभाद्रा नक्षत्रसंयुक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकर्ण शुभलग्न शुभमुहूर्त एवं गुणसकलसद्गुणविशेषणविशिष्टायाम् अस्यां वर्तमानायां मङ्गलकर पञ्चम्यां शुभतिथौ अस्य देवदेवस्य महादेवस्य अखिलाण्डनायकस्य महागणपत्यादि देवता सहितस्य श्री मीनाक्षी अम्बिका समेताय